स्वामी देव शंकर दुर्गाने प्रासव, वीरभद्रम तनयासव। हरि ओम। तेरी शक्ति के बिना है मंगली मूल, पत्ते तक हिलता नहीं। बस खिले न कोई फूल। बैठ कुसंग चाहे कुशल तुलसी अफसोस, महिमा घटी समुद्र की जब रावण बसे पड़ोस। बिन ज्ञान दया उपजे नहीं, और गुरु बिना नहीं ज्ञान। हुक्मी चंद गुरुदेव को, मैं गुरु कहूँ के भगवान। सम्मान के योग श्रोतागण, प्यारे साथियो, बामण नाई अर खातियो, आज की इस पावन पवित्र रात्रि को हम आत्मा से धन्यवाद करना चाहेंगे, जो कि 2023 का सन आज यहाँ से हमें से विदा होकर के जाता है और कल हमें नई साल मिलेगी 2024 की, न्यू ईयर। नई साल तो आधे चैत मिले सै, लेकिन न्यू ईयर मिलेगी हमें अंग्रेजां आली। तो आप सभी को बहुत बहुत धन्यवाद हो। मेरे साथी, मेरे प्रेमी साथी सरपंच अशोक जी का यो आदेश था और आज भगवान ने हमें बड़ी अनुकंपा से यहाँ बुलाया। सबसे बड़ा धन्यवाद मैं साथी सुधीर वत्स का, सोनीपत, जो हमारे स्टूडियो भी हैं, ये आज पांचवीं बार कार्यक्रम मेरा यहाँ रिकॉर्ड करके ले जा रहे हैं। जो अपना नेट खोल के आप देखोगे, राग रागनी संगम, फिर एक पैराडाइज स्टूडियो सावणोद, वीपीआर स्टूडियो रोहतक का, ये तीन चार स्टूडियो हमारे साथ में काम करते हैं। तो साथी सुधीर का भी मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगा। संयोग से इनको आना था आज और अपनी यो छठी का कार्यक्रम था, तो इसलिए हम उस बच्चे को भगवान से दुआ करेंगे कि कई हजारों वर्ष की उम्र दे उसको, एक अच्छा कुशल नागरिक हो। वैसे शिक्षित परिवार है, बच्चे का दादाजी भी अध्यापक हैं, दादी जी भी अध्यापक, पिताजी भी, माता जी भी अध्यापक है। तो अध्यापक में तो कोई रोल ही कोनी, छोरा किमे और किमे आगे ज्यादा के बढ़ जाते, प्यारी बात है। ये भी हम दुआ करेंगे। बहुत बहुत धन्यवाद है। जहां भी शुभ कार्य की शुरुआत होती है, सर्वप्रथम भगवान की वंदना का होना अति आवश्यक बताया नीतिकारों ने, बुद्धिजीवियों ने। तो आइए, एक भगवान की वंदना से कार्यक्रम की शुरुआत करते चलें, जो इस भजन की डिमांड भी काफी आती है, कई कमेंट्स आते हैं इसमें। तो आइए, आज वो पूरा ही सुना देते हैं सुधीर भाई। पूर्वादि 10 दिशाओं में, भूतादि तीन काल में वास करने वाले परमात्मा, हम आपसे दुआ करते हैं कि आपने हमें इंसान बनाया है, इंसान के कर्म भी सिखाओ और आपकी भक्ति करने का भी हमें वरदान दो। तो आइए एक बार दादा नंदलाल का। तेरी दुख भंजन नाम तेरा, भगतों के दुख हरैया। हे दुख भंजन नाम तेरा, भगतों के कष्ट हरैया। भगतों के कष्ट हरैया, दुख भंजन है तेरा। हे भगतों के। साथ ही साथ मेरे साथ संगत कर रहे आज के नामी गिरामी सांगी करण सिंह बेदी, जो मेरा सौभाग्य है कि मेरे साथ में ढोलक बजा रहे। वैसे तो बजावती होगी 30 साल, लेकिन एक सांगी होते हुए मेरे साथ ढोलक वादक के रूप में काम कर रहे हैं। अच्छी आवाज है, अच्छा सांगी है। साथ में संगत करे हारमोनियम मास्टर भाई कृष्ण कुमार, बड़े दिनों से आज हमारा संपर्क बैठा। मास्टर विजयपाल खानपुर से, जो हमारे परम शिष्य हैं। अशोक कुमार जांगिड़ मुरादपुर से, वो भी हमारे शिष्य हैं। तो ये मिला जुला हमारा कुणबा, और ये मिला जुला कुणबा परिवार में उसी का अवसर है। तेरी दुख भंजन नाम भगतों के कष्ट हरनिया। ओ सर्वव्यापक सर्वज्ञ तू ही तो, सबसे सदा स्वतंत्र है प्रभु, सबसे सदा स्वतंत्र है। तू ही सबसे सदा एकंतर है प्रभु, सदा एकंतर है। रचना रचता पालन करता, प्रलय में निश्चिंत है प्रभु, प्रलय में निश्चिंत है। रचना रचता पालन करता, प्रलय में निश्चिंत है प्रभु, प्रलय में निश्चिंत है। ओ संत मनोरंजन नाम तेरा, कदे जन्म नहीं ले। दुख भंजन नाम तेरा, भगतों के कष्ट हरनिया। गीता के अंदर सार लिख रखा है कि जब जब दुनिया में पाप की बढ़ोतरी होती है, पाप बढ़ जाता है, तो भगवान अवतरित होते हैं। 24 अवतारों का वर्णन दिया है। बहुत जगह मैं बताता हूं कि किसी साथी को, किसी श्रोता को यदि जरूरत है इस बात की, तो मैं अध्ययन करता हूं, बताऊंगा कौन कौन से 24 अवतार हुए हैं, उनका न्यारा न्यारा वर्णन, जिनमें पंडित जियों ने, चलो जल्दी नहीं भाई, पंडित जियों ने कई अवतारों का वर्णन दिया है। कच्छ मच्छ नरसिंह सूकर किते बामन बण के जाच्या बल, किते बामन बण के जाच्या बल। ए नरसिंह किते बामन बण के जाच्या बल, बामन बण के जाच्या बल। वो चाहे था स्वर्ग लोक पाताल भेज दिया, लगी ना पल पाताल भेज दिया, लगी ना पल। वो चाहे था स्वर्ग लोक भेज दिया, लगी ना पल, भेज दिया, लगी ना पल। दल दल गंजन नाम तेरा, अद्भुत सांग हरणिया। हरणिया दुख भंजन नाम भगतों के हरणिया। जर्रे जर्रे में रबी हुई भरपूर नूर की झलक प्रभु, तेरे अजब नूर की झलक प्रभु। जय जय मैं रमी हुई पूर नूर की झलक प्रभु, थारे नूर की झलक प्रभु। लाख 84 जीवां जोड़ का रच्या विचित्र खलक प्रभु, किस रच्या विचित्र खलक प्रभु। रच्या विचित्र खलक प्रभु, तन्नै रच्या विचित्र प्रभु। अलख निरंजन नाम तेरा, जन इत अवतारी धरणी। अंजन नाम भगतों के हरणिया। शंकर दास आस प्रभु थारी भरम वासना देती, भरम वासना देती। थारी भरम वासना देती दुखे, वासना देती दुखे। राम हरि भक्ति से कुंदन लाल मिले सर्व सुख है, कुंदन लाल मिले सर्व सुखी। तेरी मुख मंजन नाम तेरा, चूरा दे नंद लाल पर। ये तो ईश्वरीय वंदना से कार्यक्रम की शुरुआत करी थी हमने। जैसा कि सेवानिवृत्त वरिष्ठ अध्यापक श्रीमान ईश्वर सिंह जी महरिया बाहर जगह प्रांगण में पोते का जन्म होया और हम लोगों का आणा होया यहाँ। अच्छा, ठीक है, शुभ समारोह में इनका बहुत बहुत धन्यवाद।